हो गई यारी बुकांड रे लागोता बची न जान रे हो गई यारी बुकांड रे लागोता बची न जान रे धारा 302 लगल हौआ फट में बाटे परानावा रे धारा 302 लगल हौआ फट में बाटे परानावा रे अरे घंटे घंटे खोजले चलेला छपरा जिला के थानावा रे अरे मिनटे मिनटे खोजले चलेला यारा जिला के थानावा रे छपरा जिला के थानावा रे मिनटे मिनटे खोजले चले एही डरे बानी हो भागल भागल रात भर बानी हो जागल जागल एही डरे बानी हो भागल भागल रात भर बानी हो जागल लागेला बोहरी डर जब जब घरे आवेला ई थानावा रे लागेला बोहरी डर जब जब घरे आवेला ई थानावा रे अरे घंटे घंटे खोजले चलेला छपरा जिला के थानावा रे अरे मिनटे मिनटे खोजले चलेला यारा जिला के थानावा रे फसोइनी ऐसन झमेल में जिंदगी कटी हमर जेल में फसोइनी ऐसन झमेल में जिंदगी कटी हमर जेल में मनोज मंगल जाते दिन के ही औ नहीं मेहमानवा रे रंजन दीपू जाते दिन के ही औ नहीं मेहमानवा रे अरे घंटे घंटे खोजले चलेला छपरा